अस्सलाम वालेकुम दोस्तों, जनाब क्या हाल है? पुराणे वक्तां में ना, हमारे बुजुर्गां के दौर में नाई बामण रिश्ता कर दिया करते। नाई बामण ने बेरा होता सारे निजाम का, बिरादरियां का, कौन सी बिरादरी कठे बैठी, और जाके रिश्ता देख आंदे, और बड़े बढ़िया जगह जोड़ देख के और टाबर देख के उस हिसाब से है ना, दोनों खानदानां ने मिला देंदे और रिश्ता कर देंदे। बल्कि दोनों पार्टियां तो ब्याह में ही देखदी एक दूसरा ने, या कोई फौतगी पे या शादी पे किते एक दूसरे से मिलते, नहीं तो बरात आले दिन एक दूसरे ने देखते। फिर वो बदल गया, समा बदल गया, रिवाज बदलता गया। फिर ताऊ काके रिश्तेदार एक दूसरे के, वो ब्याह शादियां होंदी, 20-20 दिन ब्याह चलदे और उसे में रिश्ते हो जाते, नहीं तो ताऊ काके ही जाके रिश्ता कर आंदे। बाप कदे नहीं चाला, वो भी फिर मौसम बदल गया। इब तो चलो माँ बाप आप अपने बच्चों के रिश्ते देख ले हैं, बड़ी अच्छी बात है, लेकिन इब हालात ऐसे हो गए कि रिश्ते करना बड़े मुश्किल हो गए। आज से 10 साल पीछे चले जाओ तो, 5 साल पीछे चले जाओ तो नू क्या करते, छोरियां घणी हैं और छोरे कम हैं, और छोरियां के रिश्ते देखना बहुत मुश्किल हो गए, वाकई मुश्किल हो गए। लेकिन इब मैं कहूँ छोरां के भी रिश्ते करना मुश्किल हो गए, छोरियां के, छोरां के भी मुश्किल हो गए। अगर घर बैठी छोरियां उम्र ज्यादा हो जाए हैं, पढ़ती रहे हैं, फिर मैं तो कह रहा एजुकेशन तो बड़ी अच्छी मिल जाए है, पढ़ी लिखी तो हो जाए हैं, लेकिन उनकी उम्र ज्यादा हो जाए, फिर रिश्ता करने वाले जो छोरा वाले आवे है ना, उनकी डिमांड यो हो बस छोरी 15-16 साल की हो, यो शर्म वाली बात है। अगर छोरा थारा चाहे बेशक 50 साल का हो, 40 साल का हो, नौकरी करण लाग रहा है, बड़ी उम्र का हो गया है, तो ये बड़ी अफसोस वाली बात है कि फिर थम अपने इस तरह रिश्ते की डिमांड होवे है, इस तरह जांच पड़ताल होवे है, वो एक जांचण का कंडा इस तरह रख रख्या होवे ताकड़ी कि उसमें हर चीज नापी जावे। इस तरह तो कोई जानवर भी है ना कुर्बानी का, वो भी नहीं देखदा कि इसका रंग भूरा हो, इसका कद लंबा हो, इसके दांत वो हो। मैं कह रहा, जब रिश्ता देखण जावे ना, बेटी आले का दलिया तो नुए काढ़ आवे हैं जाके छोरी आले का। अगर छोरा आले पहले आ गए ना, पूरी गाड़ी भर के आवेगी, गाड़ी के पूरी हाईएस। अगर अमीर आदमी है तो गाड़ी भर के जावेंगे दो दो, अगर गरीब है तो वो भी हाईएस भर के बिक जाए है, कैरी डब्बे भर के बिक जाए है। वो अगले का ऐसा दलिया काढ़ेंगे जाके, मैं कह रहा इस तरीके ते उनकी वो करेंगे कि छः छः बंदे तो छः छः औरतां देखण जावेंगी रिश्ता। जब तक माणस रिश्ते करे करते ना, एक आदमी जांदा तो रिश्ता देख के हाथ रुपया धर के आ जांदा, ले भाई, अर नू कहंदे 1 रुपया का रिश्ता हो गया भाई। ईब बात कुछ और होगी। ईब तो जावेंगे 10-10 औरतां जावेंगी गैल, माणस कोई एक आधा होगा। और जद से औरतां का हाथ में निजाम दिया, वो रिश्ते तोड़े कोनी चाढ़दे। ऐसा हाल हो गया, कोई ना कोई खच मारेगी। और ये तो जुत्ती सही नहीं लेकर आ सकती, हाँ, ये तो लत्ते लेण जावे, उस टाइम 25 दुकानां फिर के आवे हैं। आदमी जाओगा एक दुकान से सौदा लेके घर आ जाए है, लेकिन औरतां पूरा बाजार फिरेंगी। इसे तरह ये रिश्ते के वास्ते भी 3-4 साल तो इस तरह रगड़ेगी ना, इस तरह रगड़ेगी, कोई घर, कोई शहर, कोई गांव नहीं छोड़ेगी। किसी में यो कमी है, किसी में यो कमी है, किसी में यो कमी है। अगर किसी के घर जावेंगी, इसका तो रंग ठीक कोनी, इसके बाल छोटे हैं, इसकी आँख टेढ़ी लखावे है, जो चालदी सही कोनी, यो लंग मारे है, हैं? इसके तो दांत ऊंचे हैं। ओ तन्ने भाई इसे अखरोट तुड़वाने हैं? अल्लाह के बंदो, किसी की धी बेटी में इस तरह नार ना काढ़्या करो। और इसे तरह छोरा आला गैल भी है, उस गरीब की अगर नौकरी या अपनी मेहनत मजदूरी करे, खेती बाड़ी करे, उसका तो रिश्ता ही औखा हो रहा है। वो म्हारा एक दोस्त है, उसका रिश्ता देखण आए, तो उन्होंने बोला, "छोरा करे के है?" बताया, "भाई खेती बाड़ी करे।" बोला, "हो, यो तो वेला रहे है।" इनके हिसाब से वो वेला। और उसने तो खेती बाड़ी आले ने तो टाइम ही कोनी, जानवर जो राखे, उस वास्ते तो ईद की भी छुट्टी कोनी। वो किस तरह वेला है? और कमावे इनसे सारे से ठीक है, नौकरी आले से ठीक कमा जाए खेती आला और जानवर आला, लेकिन उनके रिश्ते बेचारे के होने मुश्किल हो रहे। तो रिश्ते की जांच पड़ताल करने वास्ते हमारे बुजुर्ग क्या करदे कि बालक का के देखना, उनका टाबर देखो, उनका घर देखो, उनकी नस्ल देखो, किन में तै है, वो किस गोत में तै है, हैं? गोत देखे करते, कौम देखे करते, बरादरी देखे करते, कठे है, उनकी रिश्तेदारियां कठे हैं, असल ना टोया करते। असल और नस्ल वास्ते तो टाइम लगा दिया करते, असल टोहण वास्ते। जहेज के पीछे या जिस तरह के आज के नापण के वो बना रखे हैं ना पैमाने, वो कोनी थे। जिस तरह आज जांच पड़ताल करें ना, इस तरह कोनी थे। असल और असल नै ल्यांदे, असल नस्ल नै ल्यांदे, ताकि अपने आगे अपना खून भी साफ रह जाए। नहीं तो किते गलत रिश्ता हो जाए ना, फिर पूरी नस्ल खराब हो जाए गलत रिश्ते तै। तो भाइयो, अपना जद रिश्ता देखण जाओ तो न्यू क्या करते रह, के धी बेटी का देखना, धी बेटी का, बिरादरी की धी बेटी का देखना, के देखना है? उसके माँ बाप नै देखो, उसके दादा नै देखो, यो किसे हैं। अगर वो बढ़िया है तो वो बालक भी बढ़िया होगा, अपने बालकां की तरबियत भी बढ़िया कर रखी होगी। अगर वो सही कोनी तो फिर आगे निजाम भी सही कोनी पावेगा। तो भाइयो, रिश्ता करते हुए खानदान आदमी देखियो, खानदानी आदमी, तो उसके बालक भी खानदानी होंगे। अगर गलत जगह पे रिश्ता हो गया, गलत बंदे मिल गए, तो नीचे नस्ल भी उसे तरह पावेगी। वो जिस तरह क्या करे, किकरां के सेब नहीं लागदे, इसे तरह है कि जिस टाइम ऊपरली पीढ़ी ठीक होगी तो तरले भी ठीक पावेंगे। तो पैसा और जायदाद ये तो आनी जानी चीज है। पैसे की बुनियाद पर रिश्ता ना करया करो, आज है कल नहीं। इस्लाम के अंदर है, दीन इस्लाम के अंदर है कि अपने धी बेटी का रिश्ता उस जगह करो जो थारे से थोड़ा सा कम हो, ताकि थारे बालक की इज्जत कर सके। इब हमने निजाम ए पुट्ठा कर रखा, इब हम तो रिश्ता भी उठै करां हां जो ऊपर का लेवल का होवे। कई जगह रिश्तियां की कॉल होवे हमारे पे, मैं कई जगह बात करूँ, बड़े अफसोस के लेके आने लग रहा हूँ। मन्नू को थोड़ा सा तगड़ा रिश्ता दिखा यार, तगड़े आदमी दिखा यार, शर्म वाली बात नहीं। मैंने फिर उनसे समझाया भी भाई, तगड़े घर की आगी तो काम भी कोनी करेगी। मेरे यारां के सारां के नासा मंडल लट दे देगी, ना काम करेगी। फिर न्यू रोवेंगे, फिर फोन करेंगे, भाई, यो तो काम करती कोनी। तो फिर इसे घर की ल्याओ भाई, जो थारे से थोड़ा सा कम दर्जे का हो, और अपना बेटे की भी इज्जत करानी है, तो उस घर में दो जो थारे से थोड़ा सा थोड़े पैसे में हो, ताकि थारा बेटा जावे, अगले भाज भाज इज्जत करे। नहीं तो अगले ने बोले, "आ गया सुसरा, रोज टुरया रहे है।" तगड़े घरां में इज्जत नहीं होंदी, ये मैं थामने बता दूं। हाँ, असली और नस्ली हो, फिर चाहे वो तगड़ा हो, चाहे गरीब हो, वो थारे बालक की इज्जत भी करेगा। लेकिन इस चीज में आजकल तो रिश्ता करने जाओ ना, एक दो जगह मैंने पूछा, मैं बोला, "कौन सा गाम के हो?" उन्होंने बोला, "बेरा ही नहीं।" मैं बोला, "तमने गाम का नहीं बेरा?" मैं, "गोत के है?" वो बोला, "अब और ना बेरा भाई, हमने तो बेरा भी नहीं।" और उसकी उम्र कोई 40-45 साल, बेबे का रिश्ता देख के दे। मैं बोला, "भाई, थमने फिर वो ऐड जो लगवाया, वो तो फिर बेरा ही कोनी थमने।" तो सबसे पहले अपने भाई गोत ने और कौम ने देख के असल, और उर्दू हरियाणवी के ऊपर, सिर्फ बोली के ऊपर रिश्ता ना करया करो कि ये बोली बोलण आला है तो यो रांगड़ है या मुगल है या किसी भी कौम का है, बन जाए है। असल और नस्ल ने देखण वास्ते उसके हिंदुस्तान तक के रिश्ते देखो कि किस किस गाम में थे और किन किन में थे। अगर, और फिर उरे पाकिस्तान में आके देखो, इसकी दादी कौन सा गाम की थी, इसकी बुआ कौन सा गाम में ब्याही है, इसके नानी कौन सा गाम की थी, इनके ताया कठे ब्याया था, दादा कठे ब्याया था, चाचा कठे ब्याया। जब अगर असल रिश्ते में पा जाएगी तो फिर तो होवेगे वो नस्ली, अगर गलत होवे उठे ना करियो। फिर असल तो असल तरीका ये है, पर रिश्तेदारियां जुबान की बुनियाद पर रिश्ता ना करियो कदे भी। जुबान तो हरियाणा के 36 कौमां दी, उरा आके मैं क्या माजरत के लिए कहूँ, कई छोटी कौमां भी ऊपरली कौमां गैल अपना आप ने ऐड कर ले है, और वो भी उसे तरह बन जाए हैं। तो उससे बड़ी शर्मिंदगी होवे, फिर बाद में बड़ी परेशानी बने है। जिस टाइम पूछो ना, "अरे, थमने रिश्ता देखते हुए करया कोनी था?" तो बोले, "भाई, बोलन तो अपना आली।" अरे, बोलन का के है, बोलना तो कोई जांच नहीं हुई, तो बोलने की बुनियाद पर रिश्ता गलत हो जाएगा। तो भाई, रिश्ता देखण वास्ते अपने बात खत्म करूँ, वीडियो लंबी हो जाए है, बात इसी चीज पे खत्म करूँगा। असल और नस्ल में रिश्ता करो और खानदानी लोगों में रिश्ता करो, और पैसा और स्टेटस ये कोई बुनियादी वजह नहीं है कि पैसा वाला के घर में ये रिश्ता करांगे तो हमारा बालक खुश रहेगा ना, बल्कि पैसा वाला थारा बालक की इज्जत नहीं करेगा। ये मेरी बात याद रखियो। अगर अपना बालक की खुशी देखना चाहो, अगर अपना बालक का भविष्य और उसका मुस्तकबिल देखना है और अपना बालक की इज्जत बनानी है, तो आपसे कम स्टेटस वाला पे रिश्ता करियो, फिर देखियो थारे बालक ने किस तरह हाथां में चले फिरेंगे। और थारे से थोड़ा सा दब के भी रहेंगे। तो भाइयों, पहले तो अपने बराबर के रिश्ता करो, नहीं तो जिस तरह इस्लाम के अंदर है, सादगी से रिश्ता, सादगी से ब्याह। ये तो मंगणियां पे हजारों रुपया, लाखों रुपया लगा दे हैं, नू बेरा पाटा है ब्याह है, वो नू पता लगे ये तो मंगणी करी है। तो भाइयों, इस चीज से भी इज्तनाब करो। हाँ, और ये जो टोल के टोल देखण जावे हैं ना, यो गलती म्हारी माणसां की है। माणस घर से कोनी चालदे, 10-10 औरतां ने लेके चाल पड़े हैं। के है जी, छोरी देखणी है। अरे छोरी के देखणी, छोरी की माँ, वो म्हारा ताया क्या करे, छोरी के देखणी, छोरी की माँ ने देखो। अगर उसके माँ बाप ठीक हैं तो छोरी भी ठीक होवेगी। तो भाइयों, उनका खरणा देखो, खरणा नस्ली होना चाहिए बस। खरणा नस्ली होवेगा तो बाळक भी नस्ली पावेगा। ठीक हो गया भाई, बड़ी मेहरबानी, अल्लाह हाफिज।